दौड़ी आसिला अलियप्पा तमे कहूथिला ना आमे फुलदन को काला भमर गुड़िका आसबाक लागिले हेले जानी छा आज नहीं कि काली नहीं हटा तमे सबर पले फुलदन को जानी जुबक पास आसी छिलो कोन किलो ए हम सबर पले फुलदन को पले जानी जुबक आसी चंती हलप्पा तमे एटा मिच्छा कहछ ना नहीं लप्पा आमे काहे कि मिच्छा कहउछु हम सत्य कहउछिलो मु जानिछि प्रश्न जे पर मते ठट्टा कर आज मते तुम से पर ठट्टा ही करूछ ना नहीं लप्पा आज किंतु सत्य कहउछु आ जदी तुमको हम कथा विश्वास नहीं ताइले हम सहित चलू ना से जुबक को देखि के आसीबा ठीक अछि ए कथा जो तमे सत्य कहछ ताले चलो चलो मते देखिबा से कोठी अछंती चलो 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 हेलो ए तमे मन के आ कौन पे मते निजर उठाई देला ह प्रथमे तमे को तमे के एठी कोन पे आसी छ आलो ए मुझे हे थाने काई की तम मन को कौन पे कहबी तमे कह तमे मते कौन पे निजर उठाई देला हैला मो परिचय जड़ी बाबे मो सागर तुमको उठाई देले मो परिचय आलो ए तमे मन कर तम चेहरा के आईनार देखि छ ना देखिनी सेति पई त परिचय मा चली आछ जम्मारी दे परबिन मो परिचय हैला तम परिचय दे परबनी जम्मारी नुह तम कला मो ठीक बुझी पारुची अच्छा अले ए साग माने ई मो जीवक कदे मो ठीक बुझी पारुची ला आमे समस्त अछि बोली से लाज कर देबे बोधे ए संग मते लागुची मु जदी एकुटा तांको परिचय पचारे तांको परिचय दे मते परंती तुम सत्य कहउछि लप्पा तुम जाओ से बड़ गछ मोर अपेक्षा करतालो मु एकुटिया तांको परिचय पचारि के आसुची ताइले ठीक अछि लप्पा हेले जिबा करना आमे किछ कहबा को जाउछु कोन कहबा को चाहछ जी तो पक्क गासना ताइले सुन लप्पा केवड़ा घरकी नाई छा बेले मान्सु खुद बुझा मुठी नाई खा बेले मान्सु
ଚାଲି ଗଲି ତମେ ଏଠି କଣଟା କରୁଛ ତମ ପରିଚୟ ଜାଣିବା ପାଇଁ ଏଠି ମୁଁ ରହିଯାଇଛି। ମୋ ପରିଚୟ ଆଲୋ ମୁଁ ମୋ ପରିଚୟଟା କାହାରିକୁ ଦିଏନି ମ କାହିଁକି ମ? କାହିଁକି ମୁଁ ଏକ ଗୁପ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ବାହାରି ପଡ଼ିଛି ଆଉ ତେଣୁକରି ମୁଁ ମୋ ପରିଚୟଟାକୁ ମଧ୍ୟ ଗୁପ୍ତ ଭାବରେ ରଖିଛି ବୁଝିପାରିଲ। ଆଚ୍ଛା ଗୋଟିଏ କଥା କଣ କହିଲେ ତମେ କ'ଣ ତମ ସଖୀ ସହଚାରୀମାନଙ୍କୁ ଟିକେ ମଧ୍ୟ ଶିଷ୍ଟାଚାର କିମ୍ବା ଭଦ୍ରତା ଶିଖେଇନ? ଆରେ ଏମିତି କଣ ହେଇଗଲା ଯେ ମୋ ସଖୀମାନଙ୍କ ବିଷୟରେ ସବୁ କହିଯାଉଛନ୍ତି। ହଁ ଏମିତି ଜଣେ ଅଜଣା ପୁରୁଷକୁ କିଏ ଠେଲି ଦେଉଛି ତ କିଏ ପେଲି ଦେଉଛି ଯେ ଏ ହଁ ତମ ବେଳେ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଆମେ କେବେ ଦେଖିନଥିଲୁ। ଆଚ୍ଛା ସେଥିପାଇଁ ହଁ। ସେଥିପାଇଁ ତ ମୋ ସଖୀମାନେ କଣ? କିଏ ତୁମକୁ ଏମିତି ଠେଲି ଦେଉଛି ପେଲି ଦେଉଛି ମୁଁ। ସେଥିପାଇଁ ତ ଏମିତି ସମସ୍ତେ ବାୟାଣୀ ଗଭଳିଆ ହେଉଛନ୍ତି। ହଁ ହଁ ହଉ ହେଲା ହେଲେ ଯେତେବେଳେ ତ ନିଦରୁ ଉଠେଇ ସାରିଲଣି ଏଥର ଏଇଟା କୁହ କଣ ଆଲୋ ତମେ କିଏ ଆଉ ତମେ ଏଠି କ'ଣ କରୁଛ ମାନେ ତମର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପରିଚୟଟା କ'ଣ? ମୋ ପରିଚୟ ହଁ ନାରେ ବାବା ମୁଁ ମୋ ପରିଚୟ କହିପାରିବିନି। କାହିଁକି କହିପାରିବନି? କାହିଁକି ନା ହଁ। ମୋ ବାବା କହିକି ଯାଇଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ଅପରିଚିତ ମଣିଷକୁ ନିଜ ପରିଚୟ ଦେବା ଉଚିତ ହବ। କହିଲ ତମ ବାପା ତମକୁ କହିକି ଯାଇଛନ୍ତି ଅପରିଚିତ ମଣିଷକୁ ନିଜ ପରିଚୟ ଦେବାଟା ଉଚିତ ହଁ ଆଉ ଅପରିଚିତ ମଣିଷକୁ ଶୋଇଥିବା ଅବସ୍ଥାରେ ନିଦରୁ ଉଠେଇ ଦେବା ଏଇଟା ବୋଧେ ନିଶ୍ଚୟ ତମକୁ ତମର ସେଇ ବାପା ଶିଖେଇଥିବେ। ନାଇଁ ଯେ ନାଇଁ ଯେ ପରି ଆଲୋ ତମେ ତମ ପରିଚୟଟା ଦେଇଦିଅ ମୁଁ ତମର କୌଣସି ପ୍ରକାର କ୍ଷତି କରିବିନି ହେଲା। ଆରେ ସତରେ ତୁ ମୁଁ ଯଦି ୟାଙ୍କୁ ମୋ ପରିଚୟ ଦେଇଦିଏ ତାହେଲେ ମୋ ମନରେ ଯେଉଁ ଭାବନାର ସୃଷ୍ଟି ହେଉଛି ସେଇ ଭାବନାର ସତ୍ୟ ମଧ୍ୟ ହେଇପାରେ। ଆଲୋ କ'ଣ ହେଲା ମୋ ପରିଚୟଟା ଦବା ନା ନାଇଁ? ଏ, ହଁ ଗୋଟେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଫୁଲକୁ ଯଦି ଆଚ୍ଛା କଲା ଭ୍ରମଟେ ଆସି ଫୁଲକୁ ପରିଚୟ ପଚାରେ ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ସେ ଫୁଲ ଭିତରେ କ'ଣ କହିବ? କ'ଣ ଆଉ କହିବ ନିଶ୍ଚୟ ସେ ଫୁଲଟା ଲାଜେଇ ଯାଇ ଛାଉଳି ପଡ଼ିବ। ଲାଗିଯିବ ନା ହଁ ମୁଁ ମଧ୍ୟ ସେ ଫୁଲ ପରେ ରାଜି ହେଇଯାଉଛି ମୁଁ। କହିଲେ ହେଲେ ଏଇଟା ତ ମୁଁ ଜମାରୁ ବୁଝିପାରିଲିନି। କ'ଣ ଆଲୋ ଏଠି ଫୁଲ କିଏ ଆଉ ଭ୍ରମର କିଏ? ଏତିକି ବି ବୁଝିପାରେ ନା ନାଇଁ ତ କ'ଣ? ସେଇ ଭ୍ରମଣଟା ହେଉଛ ହଁ ତମେ ଆଉ ସେ ଲାଜକଲି ଫୁଲଟା ହେଉଛି ମୁଁ। ନାଇଁ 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 କହିଲ ତମେ କୌଣସି ପ୍ରକାର ଫୁଲ ନୁହଁ କିମ୍ବା ମୁଁ କୌଣସି ପ୍ରକାର ଭ୍ରମଣ ବୁଝିପାରିଲି ସିଧାସଳଖ ଭାବରେ ନିଜ ପରିଚୟଟା ଦିଅ ନଚେତ ମୁଁ ଏଠି ଚାଲି ଯାଉଛି ହେଲା। ନା ନା ଯାଅନି ଶୁଣିବ ମୋ ପରିଚୟ। ନିଶ୍ଚୟ ଠିକ ଅଛି ଯୁବକ ତାହେଲେ ଶୁଣ ମୋ ପରିଚୟ। କହିଯାଅ हो फुलक भ्रमराजी मग परिचय कोई कुदन पचारे तुम्हें किए कुहा फुलक भ्रमराजी मग परिचय कोई कुदन पचारे तुम्हें किए कुहा ଆଉ ଆଗକୁ तुम्हें करा चार पुआ ଜମାରୁ କହି तुम्हें करा चार पुआ मुसबरिया हमरा की मोरा मुसबरी जिया हमरा की मोरा
ସବର ଯାଅ ପୂଜା ପିତା ମୋର ସବର ଯାଅ ପୂଜା ପିତା ମୋର ଆଉ ଆଗକୁ ରୋହିତ ଲେଖାଇ ଏ ବିଷୟ ରୋହିତ ଲେଖାଇ ଏ ବିଷୟ ମୁଁ ସବର ରାଖି ମୋର ସବର ରାଖି ଆଉ ତାପରେ ଆରେ ତାପରେ ହାଇଲୋ କ'ଣ ହେଲା ମ କ'ଣ ପାଇଁ ଏମିତି ଅନମନସ୍କ ହେଇଯାଉଛ ତାପରେ ହଁ ତାପରେ ଆଉ କ'ଣ ଆଚ୍ଛା ପ୍ରଥମେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ତୁମକୁ ସେଇଠି ଦେଖିଦେଲେ ହଁ ସେ ଶୟନ କରିଦେବା ସମୟରେ ନିଦରେ ଉଠେଇଦେଲେ ଉଠେଇ ଦେଲେ ହଁ ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ତମେ ହଉଛ ଜଣେ ଶବର ଜାତିର ଝିଅ ହଁ ହଁ ଆଉ ତମ ନାଁଟା ହେଉଛି ରାକ୍ଷୀ ମାନେ ମୋ ନାଁଟା ହେଉଛି ରାକ୍ଷୀ ଆଚ୍ଛା ହେଲେ ସତ କଥାଟି କହିବି ରାକ୍ଷୀ କହୁନା ସତ କହିବା ଗଲା ତମେ ଜଣେ ଶବର କୁଳ ଜନ୍ମ ହେଇକି ମଧ୍ୟ ଦେଖିବାରେ କୌଣସି ରାଜକୁମାର ଠାରୁ କମ୍ ଲାଗୁନ ସତରେ ରାକ୍ଷୀ ତମ ନାମଟା ସେମିତି ରାକ୍ଷୀ ନା ହଁ ସେମିତିରେ ତମେ ଦେଖିବାରେ ମଧ୍ୟ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛ ମା ଏଥର ତମେ କହୁଛ ମୁଁ ଦେଖିବାକୁ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ହଁ ଏ କଥା ମୁଁ କହୁଛି ହେଲେ ନାଇଁ ମା ହେଲେ ଶୁଣ ଆଜି ତ ମୁଁ ମୋ ପରିଚୟଟା ଦେଇପାରିବି କାରଣ ମୋର ଗନ୍ତବ୍ୟ ମଧ୍ୟ ଚଳିବା ଆଉ ମୋତେ ବହୁତ ଦୂର ଯିବାର ଅଛି ତେଣୁକରି ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଏଠି ଚାଲିଯାଉଛି ଆଉ ଜୀବନରେ ଯଦି ଦ୍ୱିତୀୟ ଥର ପାଇଁ କେବେ ସାକ୍ଷାତ ହୁଏ ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ସେଦିନ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ମୋ ପରିଚୟଟା ଦେଇଦେବି ହେଲା କ'ଣ କହିଲ ଏଇ ଖଣ୍ଡେ ତମେ ଚାଲିଯିବ ହଁ ହେଲେ ଆହୁରି କିଛି ସମୟ ଏଠି ରହିଯାଉନ ଆହୁରି କିଛି ସମୟ ଖାଇଲ ଏଇ ରାଖି ଆରେ ଆହୁରି କିଛି ସମୟ ରହିକି ମୁଁ କଣ୍ଟବ କରିବି କାହିଁକି ନା ତମକୁ ନା ଗୋଟିଏ ଜରୁରୀ କଥାଟା କହିବି ବୋଲି ଭାବୁଛି ଯେ କ'ଣ କହିଲ ତମେ ପୁଣି ମତେ ଗୋଟେ ଜରୁରୀ କଥାଟେ କହିବ ହଁ ଆଲୋ ଏଇ ଲାଗୁଛି ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ସବୁ ଜରୁରୀ କଥାଟା ଏକାଥରକୁ କହିବି ହଁ ହଁ ହଉ ହେଲା ତମକୁ କେଇଟା ସମୟ ଦେଲି ଅଳ୍ପ କ୍ଷଣ ମଧ୍ୟରେ ତମ ସେ ଜରୁରୀ କଥାରୁ ମଗାଇ କହିବି ନଚେତ୍ ମୁଁ ଏଠି ଚାଲିଯିବି ଲୋ ରାଖି ହେଲେ ମା ମୁଁ ଝିଅ ପିଲାଟା ପ୍ରଥମେ ୟାଙ୍କୁ କେମିତି କହିଦେବି ସେ ଯଦି ପ୍ରଥମେ କହିଦିଅନ୍ତେ ତାହେଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ନା ଆଲୋ ଏଇ କ'ଣଟା କହିବା ପୁରା ଶୀଘ୍ର କହିଦଉନ ହେଲେ ମୋ କଥା ଶୁଣିକି ତମେ ରାଗିବନି ତ ଆଲୋ ଏଇ ରାଖି ଆରେ ମୁଁ ପୁଣି କ'ଣ ପାଇଁ ରାଗିବି ଜମା ରାଗିବିନି ହେଲା କ'ଣ କହିବ କିନ୍ତୁ ଟିକେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିବ ହଁ ହଁ କହିଦେବି କହିଦଉନ ଏ କ'ଣ ସତ କଥାଟା କହିବାକୁ ଗଲେ ନା ଆଚ୍ଛା ମୁଁ ନା ହଁ ତମକୁ ହଇଲୋ ଏ ମା ତମେ ପୁଣି ମତେ ହ୍ୟାଲୋ ଏ ରାଖି ଆରେ ଆଗକୁ ପଛ କିଛି ଅଛି ନା ଏତିକିରେ ଶେଷ ହବ ଆହୁରି ପୁଣି ଅଛି ଯେ ତାହେଲେ ଶୀଘ୍ର କୁହ ହେଲେ ସତକୁ ତମେ ରାଗିବନି ତ ଆରେ ବାବା କହିଲି ପରା ଜମା ରାଗିବିନି ତାହେଲେ କହିଦେଉଛି କୁହ ସତ କଥାଟା କହିବାକୁ ଗଲେ ନା କ'ଣ ମୁଁ ନା ହଁ ତମକୁ ହଁ ମତେ ମା ମା ଭଲ ଲାଗୁଛି ହ୍ୟାଲୋ ଏ ପୁଣି କ'ଣ ହେଲା ମ କ'ଣ କହିବ ଶୀଘ୍ର କୁହ ସତ କହୁଛ ରାଗିବନି ତ ଆରେ ବାବା କହୁଛି ପରା ଜମା ରାଗିବିନି ତାହେଲେ କହିଦେଉଛି କ'ଣ ସତ କଥାଟା କହିବାକୁ ଗଲେ ନା ଆଚ୍ଛା ମୁଁ ନା ହଁ ତମକୁ ହଁ ମତେ ମା ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ସାରିଛି
कौन कहला तमें पुणी मत मैंने मैंने भल पाई सारी आलो ए राखी अरे दरकार नहीं तुम पर झमन करते भाड़ा प्रेम कुमार मो प्रेम को तो भाड़ा प्रेम कहू आउ नुहे तो कौन नहीं मो हाँ मो प्रेम भाड़ा प्रेम नुहा अच्छा प्रथम देखा मो मन तुमको दे सारी सतरे हाँ हेले सुना राखी मो तुमको जमार भल पाऊनी आ तुम जिते चेष्टा कले तुम मिछ प्रेम जारे मत फसाई पारे बुझे अरे मो प्रेम मिछ प्रेम नुहा किए कहला मिछ नुह हाँ मो मन कहूँ अच्छा आलो भलर भलर कही दे दयाकर तुम एठू चली जाओ नचत कि भल हेनी बा ना जीविनी जीवन जीविनी जमार जीवन जमार जीविनी केमी जीवन मो मजा देखनी देखो ना आलो ए राखी हाँ अरे मन देखी सुना कौन प्रेम करने को तेल गोरी मन नहीं जमा प्रेम करने को तेल गोरी मन नहीं जमा बठारू टिके दूरे रुहा पाखक पटेवा मतल तुकुरी करुचु केते बहाना प्रेमर डोरी रे बांधी पारी बुली देखले लागुची घृणा चली जा एठू चली जा एठू चली जा भल पाइबा को ततेल गरी मन म बुझेना प्रेम करने को ततेल गरी मन नहीं जम्मा जम्मा तुमको जिते दूर को जावाई कहूँ से पाख पाख कौन पे मारी आस कौन पे मैंने तुमको भल पाच प्रेम कर तुम पाख पाख जाऊँ हेलो ए राखी हर दरकार तुम मो बाट छाड़ी दियो तुम बाट हाँ छाड़बी जमार छाड़बी जमार छाड़बनी केमे छाड़बनी मो मजा देखी भी देखु ना हाँ देखु ना तुमर छाड़ी दिया काम मोर अजथार तुम पाखे समय सरोछि पटन करिकी मते पाइब कि पुण्य समय नहीं मो पाखे पारिबा को प्रेम पटेइबा पई मतल तुकुरी करुछु केते बहाना प्रेमर डोरी रे बांधी पारी पुणी देखले लागुछि घृणा चली जा एठू चली जा एठू चली जा एमती मैंने कुआरे जीवनी अच्छा एमती माने कुआरे जीवनी हेलो जमिति लठी जीवा पड़े बुझी पार भल पाइबा को ततेल करी मन म बुझेना प्रेम करने को ततेल करी मन नहीं जम्मा जम्मा तुम जिते बुझे सुधा तुम मुंड कर मो कथा पसंद हर कहली पूरा मुझे तुम भल पाऊनी दयाकर तुम एठी चली जाओ कौन पे अजस्था समय नष्ट कर
ମୋତେ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ଏତେ ବାଧ୍ୟ କରୁଛି ତମେ କାହିଁକି ମୋ ମନ କଥା ବୁଝିପାରୁନ? ଜମାରୁ ବୁଝିବିନି ହେଲା। ଦେଖ ଦୟାକରି ତମେ ସେ ଚାଲିଛ ହେଲା। ତମେ ଯେତେ ଚାଷ କଲେ ମଧ୍ୟ ତମେ ମୋତେ ପାଇପାରିବିନି ହେଲା। ନା ଯେ ପ୍ରେତ ତୁମକୁ ମୋ ନିଚରଣ କରିଛି ଆଚ୍ଛା ସେ ପ୍ରେତ ଏଠୁ କୁଆଡ଼େ ଯିବିନି ମାନେ କୁଆଡ଼େ ଯିବିନି ହେଲା। କୁଆଡ଼େ ଯିବନି? ନା ଜମାରୁ ଯିବନି। ଜମାରୁ ଯିବିନି। ଠିକ୍ ଅଛି ଠିକ୍ ଅଛି ତମେ ଏଠି ରୁହ କିମ୍ବା ଯାଅ, ମୋର କୌଣସି ଆପତ୍ତି ନାହିଁ ଲୋ ରାକ୍ଷୀ। କାହିଁକି ମୁଁ କାହିଁକି ଜାଣିଛ? କାହିଁକି ନା ମୁଁ ମୋ ରାସ୍ତାରେ ଚାଲେ। ସତରେ କ'ଣ ଏଇଠୁ ଚାଲିଯିବି? ନା ନା ତାଙ୍କୁ ଡାକିବାକୁ ପଡ଼ିବ। ହେଲେ କଣ ଡାକିବି? ଏ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ତାଙ୍କ ନାଁ ମଧ୍ୟ ମୋତେ ଜଣେଇ ନାହାନ୍ତି, ତାଙ୍କ ପରିଚୟ ମଧ୍ୟ ମୋତେ ଜଣେଇ ନାହାନ୍ତି। କଣ ଡାକିବି? ହଁ ଡାକିବି, ସେ ଯୁବକକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଡାକିବି। कहला कौन कहला ए रसिक आलो ए मो नाम रसिक भजगा किछि नुहमा ताले कोन हम मो डाट होछि चंद्रकांत। एम्मा नाटा मत केते सुंदर हेछि मो। सुंदर हबनी चेहरा जते बेले ते सुंदर हेछि नाटा कोन सुंदर हेथाता बुझी पारिल? चंद्रकांत चंद्रकांत हां तमुक छटा के तम मुंडा मके थरे पसिलानी। अरे कही परा मोना मरस कनु हमली कहबे बार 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 मते डाकछ मो नाट होती चंद्रकांत बुझी आ एटा लेखिकी रख आउ थरे जदी डाकिछ देखिबो मोर असली रूपटा। कोन देखैबा? काने देखैबी कहि देखौ ना देखै देबी देखै दउ ना। नहीं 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 आज देखेबी नि आउ केबे देखेबी हैला। नहीं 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 आज देखै दउ। अरे कहि परा देखे परबी जा देखै दउ। यांकर बा कण ही गला जी रसिका ए मा आले तम का केते थर कहबी नाइ नाइ केते थर कहबी मोना मरस को न बोली कहबे बार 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 ए जातिका ए पटु करे देई देबी एकटा थर को सजेवा बुझी पारिल आजे जे ए जातिका पजे ओय आहे रसिका धारा मोहाता दिया कोलारे बस की गल हतरी सतरे हाँ। नियम ए हाथटाको काटिकी नै जिबे बुझी पारि मां खाली हातरे काटिके नै जीवा हां खाली हातरे न लेबा कोन करिब जे अच्छा पूरा शरीर को नै जाऊ न दरकार नै तम शरीर जा मो शरीर तुमको दरकार नै जम्मारु नु हो हां ए
आशा मो पासा आशा मो पासा भल पाउची तमको भल पाउची कहूँ सका आशा मो पासा गोधन आशा मो पासा दासी पणे रता सेवा मु करबी दासी पणे रता सेवा मु करबी चलबी ने तुम हाथ धरे आशा मो पासा गोसुना आशा मो पासा रसिका तारा मो हाथ आशा मो पासा गोरता आशा मो पासा सतरे सतरे तुम पूरा पागल ही गलनी जेते बुझिलु छी तुम खाली प्रेम प्रेम होछ हाँ हाँ तुम प्रेम मो पाकर नहीं सारी आलो ए मु तुमको भला पाउनी हला कोन एमिति होछ भल पाउची ना मु तुमको देवता बोली मानुची तुम पाद तले मो पूजा करबा को चाहूची आलो ए दरकार ना तुम परि प्रेम हाँ तुम परि भक्ति को हला फिर मु सत कहूची धन कोन कहूछ तुमे मो देवता मो पुजारी तुम पाद तले मुझे बंदी खाना कल तुमे मु खाइबी बिसा कोन कहला आथर कहना तमे तो मना कर दबा हां कल मु विश्व कह मरि जेबी भला हबा एथर तमे सटिक रास्ता धरी छ हेलो ए राखी हां तमे विष खाई मले केते सरीले केते मोर कंटा जाउछि मोर कौन से प्रकार क्षति बने बुझी पारिला गोटे झबिला मरि जीव पे कहूची अच्छा तमे ताको अटके चेष्टा करू ना कहीं की पुणी कौन पे अटके जाओ ना बारन तमे मारी गले मो बहुत खुशी हेबी हला मु मरि गता में खुशी हबा बहुत ए प्रकृत में मनुष न कोन मु के मो नाइलो राखी मो मानिस न हम मत केवल मनुष्य का परि देखा जाए बुझिला प्रकृतरे मु होछि गोटिए ओ हमर जानी गली तमु जानी गली तमे जण गोटे कोन तमने तमे होचा गोटे कौन बलदा मु बड़ा भड़ा के छु हमा हां तमे कहले पर तमे चगटे बलदा सेटा को कहि दैथिबी तमे चगटे बलदा नहीं मु बलदा नहीं बलदा नहीं गो ए बलदा ए बलदा चुप कर कहू ए बलदा अरे कहबो ए बलदा बा हाय हाय मुकर तुमको गाय कहूची मत बड़ कहूछ जे हाँ मत गाई कहू ना तमे गोटे बलद षंड हेले मु गोटे गाई कह भल हबनी देख रे बापा केमिति निर्लज झटा देख निजक गोटे गाई हाँ मत गोटे बलद षंड कहूची आस सिंगल करियो आस आसु ना कौन मो सर सिंगल करि परबनी आगे गोटे भाविला कौन तमे गोटे बलद षंड हेले मु गोटे बलद गाई केते भल हब काहे की भल हब काहे माने हां तमरा मोर के सुंदर सुंदर बाछुरी गुडा को जन्म अरे तुमको लाजन गुडी कथारे केते तोर भाबी सालणी अरे ए राखी दरकार नै तम पर डाहाळ गाई आ तम ठसे जन्म नथवा बाछुरी गुडा कहला काहे की बाछुरी गुडा कोन पचार पते बोले पर नाही मा से कामटा मो द्वारा हुएनी हे परबनी ना हां सिद्धि पर
ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ଏଇ ମଣିଷ ଜନ୍ମରେ କଣ କହୁଛ ତୁମେ ମୋ ଦେବତା ମୁଁ ପୂଜାରୀ ତୁମ ପଦ ତଳେ ମୁଁ ଯେ ବନ୍ଦିନୀ ମନ କଲେ ତୁମେ ମୁଁ ଖାଇବି ବିଷା ଖାଇବା ମଧୁ ପର रसिक हो ए मन प्राण ए जाऊ बन ए मन प्राण ए जाऊ बन तुमको देइछ धन करे आशा मो पासा गरदा आशा मो पासा आए रसिक धर मोहा आशा मो पासा आशा मो पासा ऊपर को चढ़ी आस जब मु मरी जाइए गोटे छपिया पोपिया ऊपर चढ़ी गले मरी जाते केते कले बड़े कौशल से फांक भीतर मो जीवटा बचे मरी जा कथा कहीं बुझुना हूँ सत कौची प्रथम देखार तुमको मो मन तो दे सारी तमें कहीं बुझीपार हालो जिते बाध्य कले सुधा मुझे तुमको भल पाइपर है आईटा मोर शेष निष्पत्ति से कहूँ दयाकर तुम एठू चली जाओ तुम सतरे मत भल पाओ जमार नुह एतिकी मत भल पाओनी एतिकी मत नुह हैला खाली प्रेम प्रेम छट कौन बा करबी एते बाध्य करा पर मत तबे मो मन कथा को बुझी पारिलोनी अच्छा ताले एठी रही कि बाबू मोर कोन लाभ केछि लाभ नाही मु चली जीबी निश्चय एठी मु चली जीबी राम चिन्ह मु करा पर ना तमे पस्तेई बहला आलो आलो कौन कहल तुम एठू गला पर मो पुणी पस्ते हाँ सेटा पुणी कौन पे माने हाँ मो पर झगड़ तुम कोठू पाइबा देख रे बापा आसिला रे मोर दिव्य सुंदरीटा हईले राखी तुम पर सुंदरी झमने मो पछरे मा हजार हजार एमती धाड़ी छिड़ा कर बुझी पार तुम जनक हजार झिया जनक हजार तुम जनक जदि हजार झिया अच्छा तार जदि पुआ मैंने अच्छा हाँ से सब कौन गिनी बजेबे हाइले तुम कौन पवन कथा मुंड पर बापे के कहला दयाकर तुम एठू चली जा बुझ तुम एठू चली गला पर आम से हजार छ भीतर समस्ते गोटी गोटी कर भाग बांट कर नहीं हाँ जाऊँ जाओ तुम जाऊ हजार छ मन पाख को जाऊँ हेला छिरे माँ खीरे माँ पाँच छोरे माँ जाऊ
ସେ ଆଜି ମତେ ଛାଡ଼ିବେନି ମତେ ଜୀବନରେ ମାରି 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 କଣ କରିବି ବଉଲା ଆରେ କଣ ହେଲା କଣ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛ ଆରେ କଣ ହେଲା କୁହ ଏଇଟା ତମ ପାଇଁ ମୋର ଏତେ ବଡ଼ ଘଟଣା ଘଟି ଯାଇଛି ମୁଁ କଣ କଲି ତମକୁ କଣ କରିବି ମାନେ ହଁ କାହିଁକି ତମ ମତେ ସେଠି ପ୍ରଥମେ ଦେଖାଦେଲ ତମକୁ ଦେଖିଲା ପରେ ମୋର କେତେ ସମୟ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି ଆଚ୍ଛା ମୁଁ ଅତି ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ମତେ ଭୁଲି ଯାଇଛି ତମର ପୁଣି ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟ କଣ ସେ ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟ ଟିକେ କହିଲ ଶୁଣିବି ସେ ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟ ଏଇକି ଯେ କଣ ମୁଁ ନା ହଁ ଜଣେ ଯୁବକ ଭଲ ପାଏ ତମେ ପ୍ରେମ କରେ ଆଚ୍ଛା ସେ ମଧ୍ୟ ମତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ସେଇଠି କଣଟା ହେଇଗଲା କଣଟା ହବନି ହଁ ମୁଁ ପରେ ତାଙ୍କୁ କଥା ଦେଇକି ଆସିଥିଲି କଣ କଥା ଦେଇଛ ସେଇ ନଈ କୂଳରେ ହଁ ସେଇ ଆମ୍ବ ବୃକ୍ଷ ତଳେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବା ପାଇଁ ହେଲେ ଏଠୁ ସେ ଦିଶିବେନି ସେ ନଈ କୂଳ ପାଖରେ ଅପେକ୍ଷା କରୁଛନ୍ତି ଏ ପ୍ରଜାର ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇନି ଯାଇନ ମୋ ଧନଟା କଣ ମୋ ସୁନାଟା ହଁ ମୋ ଗେଲୁଟା ଏ ପ୍ରଜାର ସେଇ ନଈ କୂଳର ଆମ୍ବ ବୃକ୍ଷ ତଳେ ହଁ ଅପେକ୍ଷା କରୁଥିବେ ଯେ ଏ ପ୍ରକାର ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇନି ଯାଇନ ଏବେ ଯଦି ମୁଁ ଯିବି ହଁ ସେ କଣ ମତେ ଏମିତି ଛାଡ଼ିଦେବେ ନାଇଁ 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 ଜମାରୁ ଛାଡ଼ିବାନି କଣ କରିବି ଏ ଜାଣି ରେ ବାପା ସେଥିପାଇଁ ତମର କାନ୍ଦ ମାରୁଛି ମାଲୋ ଆରେ বলতো তোমার সে গভীর কাঁদনাটা হইল এই রাখি হেলে মতে তো কাই বিশ্বাস লাগুনি ତମକୁ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁ ନା ନ ଲାଗୁ ମୋର କଣ ଯାଉଛି আচ্ছা ମୁଁ ପ୍ରକୃତରେ ଭଲ ପାଉଛି হ্যাঁ ପ୍ରେମ କରୁଛି হ্যাঁ ଜମାରୁ ଭୟ କରିବିନି ভয় করিবনি ନା কোন করিব ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବି তুমি তা পাখকু যাব ହଁ আচ্ছা আও তাপরে কোন করিব ତାପରେ হ্যাঁ ହାତରେ ହାତ ରଖିବି আরে বাপ রে হাতরে হাত কোনি রাখিব ହଁ আও হেলা আ তাপরে কোন করিব ତାପରେ କଣ? হ্যাঁ তাপরে ତାପରେ কোন ଛାତିରେ ଛାତି ମିଶେଇବି ইলো বউলো কইলা কোন না ছাতি রে পুনে ছাতি কো মিশে আ তাপরে কোন করিব কো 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 ତାପରେ ଆଉ କଣ କରିବି ଏ କଥା କଣ ତମକୁ ଜଣା আরো জানিনি বলি তো পচারুছি শীঘ্র কুহম ধৈর্য ধরি হউনি ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ହଉନି হ্যাঁ ଏ কোন ତାପରେ ନା হ্যাঁ ତାପରେ ନା হ্যাঁ ତାପରେ আরে শীঘ্র কুহ ତାପରେ ନା কোন ଓଠରେ ଓଠ ମିଶେଇବି কোন কহিল ওঠরে ওঠ মিশাইব হ্যাঁ। সেইটা পুଣି মু থাও থাও আরে রাখি ওঠরে ওঠ মিশাচ্ছি କାହିଁକି ମୋତେ ମାରିଲା କୋଉ ଅଧିକାର ମୋତେ ମାରିଦେଲ କଣ ମୁହଁ କାହିଁକି ମାରିଲି ଆଉ କୋଉ ଅଧିକାର ମାରିଲି କହିବି କାହିଁକି ଭଲ ପାଇବା ଅଧିକାର ମାନେ ପ୍ରେମ କରିବା ଅଧିକାର ହଁ ମାନେ ମୁଁ ନା ତମେ ତମକୁ ମୋତେ ଏ ରାଖି ହଁ ଭଲ ପାଉଛି ଆରେ କଣ ହେଲା କଣ ପାଇଁ ହସୁଛ ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ ହଁ କେବେଠୁ ଭଲ ପାଅ ସେଇ ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ହିଁ ଭଲ ପାଏ ସେ ପ୍ରଥମ ଜାଗାରେ ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ ଭଲ ରାଖି କଣ ହେଲା ମୁଁ ଜାଣିଥିଲି ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି ଆଚ୍ଛା ସେଥିପାଇଁ ତ ସେ ଚାଲି ଯିବା ବାଟରୁ ପୁଣି ଥରେ ତମ ପାଖକୁ ଫେରି ଆସିଲି ମୁଁ ଏ ରାଖି ଆରେ ମୁଁ ମଧ୍ୟ ତମ ସହିତ ନା ପ୍ରେମ ପରୀକ୍ଷା କରୁଛି ଆଉ ଆଜି ତମ ସେ ପ୍ରେମ ପରୀକ୍ଷାରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହେଇସାରିଲା ପରେ ମୁଁ ତମକୁ ମୋ ନିଜର କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଭାବି ସାରିଛି ସତରେ ହଁ କଣ ତମେ ଏଇ କଥା ଶୁଣିକି ନା ମନ ଭାରି ଖୁସି ଲାଗୁଛି ନା ସତରେ କଣ ଓ ସତ କଥା କହିବାକୁ କଣ ଜାଣିଛ କଣ ସତ କଥା ହେଉଛି ଯେ ହଁ ମୁଁ ମଧ୍ୟ ଆଚ୍ଛା ତମକୁ ହଁ ମତେ ମା ମୁଁ ମନେ ମନେ ଭଲ ପାଏ ସାରି
तारा मध्य तुम नाटा लिखिदे सारी कोडा ए हृदय मध्य तुम नाटा लिखिदे सारी अच्छा ए साथी हाँ प्रिया से जन्नर लिखिछि तमरे ना हाथ धरी बाट चलुथिब टिके टिके बल पाउथिब ए हाथ धरी बाट चलुथिब टिके टिके बल पाउथिब केमिति रहिबा जीवन सदा केमिति रहिबा जीवन सदा तुम छाई मते छोथिब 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 जन्नरे लिखिछि ना ताराए लिखिछि ना छातीरे लिखिछि मो हे प्रिया love you I love you hey love you I love you I love you too जन्नरे लिखिछि तारारे लिखिछि ना छातीरे लिखिछि मो love you I love you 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 आकाशे लिखिलिना मनरे लिखिलिना हृदय लिखिछि मो love you I love you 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 मन हृदय रे पाइबाकु तुम प्रेम हे मन झुरी मरे तुमको देखिला मारे हे मन हृदय रे पाइबाकु तुम प्रेम हे मन झुरी मरे जन्नरे लिखिछि ना तारारे लिखिछि ना हृदय लिखिछि मो love you I love you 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 love you